दोस्तो, में तुं'दा अपना दोस्त साहिल शर्मा इक डोगरी कविता पेश करन जा करना। गलती होग तां माफ करेओ। कविता दा नांऽ ऐ पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही। पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही, मेरे लेई हून बनी गेई फाही। कम्मै काजै गी हत्थ निं लांदी, भांडे बी हून मेरे कोला मंजांदी। हून ना ओह् फुलके पकांदी, सारा दिन मिगी चौल खलांदी। पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही, मेरे लेई हून बनी गेई फाही। घरै दे ओह् पोचे बी मेरे कोला लोआंदी, सारा दिन ओह् शीशे अग्गें बूथा बांह्दी। कदें ओह् अग्गें जुल्फां सु'टदी, कदें ओह् अक्खियें सुरमा पांदी। पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही, यारो मेरे लेई हून बनी गेई फाही। मिगी करदी ओह् बड़ा तंग, ब्याह् करियै हून मिगी पेई गेई ठंड। कदें आखदी बाबू छुड़ना, कदें मारदी मुंहै'र चंड। पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही, यारो मेरे लेई हून बनी गेई फाही। पढ़ी लिखी दी में लाड़ी ब्याही, यारो हून मेरे लेई बनी गेई फाही। दोस्तो, अगर शैल लग्गग, जरूर शेयर करेओ कविता।